एह् जेरेआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। चौंके च अज्ज सोहारी बना दी ऐ। पता तुसें सोहारी च बना दा केह् ऐ? कुल्थें दी खट्ट-मिट्ठी दाल ऐ बना दी। एह् इक कौली कुल्थें दी दाल ऐ, इसी शैल करियै ताल्ली लैना नीज लाइयै। एह्दे च कंकड़ पत्थर बी होंदे न। रंग उं'दा सेम दाली आंगर गै होंदा ऐ। जिसलै ताल्लो ते लभदे हैनी उसलै, पर खंदे बाकी मुंहा च आई जंदे, सारा सोआद गै खराब करी ओड़दे। ताल्लियै ते दो-त्रै बारी दाली गी खु'ल्ले पानियै च मली-मलियै धोई लैना। ते जेह्ड़े कुल्थ उप्पर तरी जान, उ'नेंगी बाह्र कड्ढी ओड़ना। इद्धर पानी साढ़ा तत्ता होई गेदा ऐ। चार कौलियां पानी हा पाए दा कुक्करै च। एह्दे च दाल पाइयै ते एह्दे कन्नै गै लून बसार पाई ओड़ना ते फ्ही इसी गड़कन देना कोई बुआल आने तक्कर। कुक्करै च दाल बनानी होऐ ते पानी स्हाबी गै पाना, मता पानी निं पाना। मता पानी पाने कन्नै दाल मती गली जंदी, दाने फट्टी जंदे ते दाल फिक्की होई जंदी। दाल हून गड़कन लगी पेई ऐ ते एह्दे च जेह्ड़ी उप्पर झग्ग जेही आवा दी ना, एह् असें कड़छी कन्नै कड्ढी लैनी बाह्र। एह् जिन्नी निकलै, एह् सारी गै कड्ढी लैनी। एह् झग्ग जेह्ड़ी होंदी ना, इ'यै, एह्दे कन्नै गै गैस होंदी ऐ। फिर अस लोक आखने, "भई, कुक्करै दी दाल खाने कन्नै गैस होई जंदी।" इ'यै झग्ग होंदी जेह्ड़ी गैस करदी ऐ। ढक्कन एह्दा बंद करियै ते सीटी उप्पर लाइयै ते इसी चैक्क बी करी लैना, भला प्रैशर बिच बना दी बी ऐ जां नेईं। ते 10 मिंट आस्तै हून इसी औन देनियां सीटियां। कुल्थें दी दाल बड़ी गै नरोई ते साढ़ी सेह्त आस्तै फायदेमंद होंदी ऐ। एह्दे च प्रोटीन दी बी बड़ी मात्रा होंदी ऐ। पत्थरी ते गुर्दें दी बमारी आस्तै बी एह् दाल बड़ी फायदेमंद होंदी ऐ। एह् दाल बड़ी गै सोआदली होंदी ऐ, पर सोआद एह्दा स्याला दे दिनें गै औंदा ऐ। इसी प्हाड़ी दाल बी आखदे न। उत्तराखंड आह्ले पास्सै कुल्थें गी गैह्थ आखदे न ते अंग्रेजी च इ'नेंगी हार्स ग्राम आखदे न। ते बाह्रलें देशें च बी जित्थै मती ठंड पौंदी ऐ, उत्थै बी एह् दाल बड़ी प्रधान ऐ। कुल्थें दी दाल बड़े तरीकें कन्नै बनदी ऐ। अपना-अपना सोआद ते अपना-अपना बनाने दा तरीका होंदा ऐ। केईं लोक कुल्थें दी दाल राजमांह् आंगर बनांदे, केईं खट्ट-मिट्ठी बनांदे ते केईं घुंघनियां बनांदे। ते कुल्थें दी खिचड़ी ते मड़ो भलेआं गै बड़ी सोआद होंदी ऐ। दाल साढ़ी होई गेदी ऐ। इ'यै जेही होनी चाहिदी दाल, गलनी निं चाहिदी ऐ मती। हून दाली गी नथारी लैन्ने आं। इक कड़छी दाल असें कुट्टी लैनी कुंडे च। एह् थोह्ड़ी गै कुट्टनी ऐ, इ'यां दादड़ फादड़ गै। एह् इक कड़छी असें पाई लेआ तड़का सरेआं दे तेला दा। कोई बी खट्टी दाल होऐ ते अस डोगरे उसी तड़का सरेआं दे तेला दा गै लान्ने आं। तेल साढ़ा भखी दा, धुआं निकला दा तेला चा। ते हून अस गैस बंद करी ओड़ने आं ताकि तेला दा टैम्परेचर थोह्ड़ा घटी जा। धुआं निकलना बंद होई गेआ ते हून एह् मेथरे, ते कढ़ी पत्ता, सुक्की दियां लाल मर्चां, सैल्लियां मर्चां, ते कन्नै अदरक पाइयै ते गैस आन करी लैनी। गैसा दा सेक घट्ट गै रक्खना कि भई एह् सारियां चीजां झटपट गै भुज्जी जंदियां न। रेड़े मारदे रौह्ना अदरक भुज्जने तक। अदरक भुज्जी गेआ हून साढ़ा। एह् मर्चां ते कन्नै बसार, एह् पाइयै ते रेड़ा मारियै ते झटपट गै एह्दे च असें किंब नचोड़ी ओड़ना। खट्टा भाएं तुस एह्दे च किंबा दा पाओ, भाएं जम्हीरी पाओ, भाएं निंबू पाओ, ते भाएं इम्बली ते भामें पाओ अम्बचूर। जेह्ड़ी चीज तुं'दे कोल होऐ घर, ओह् पाई लैओ। पर इक गल्ल ऐ, सोआद सारें दा बक्खरा बक्खरा होंदा ऐ। किंबा दा खट्टा सड़ी जाग ते फ्ही दाल पाई ओड़नी असें बिच। एह् दाल जेह्ड़ी असें कुट्टी ही, तुं'दी मर्जी ऐ, जे तुसें नेईं कुट्टनी होऐ, तुस चाहो ते तुस इसी कड़छी कन्नै बी फेही सकदे ओ। पर में दाल थोह्ड़ी खड़ी खड़ी रक्खी दी ही, में तां करियै कुंडे डंडे च कुट्टी। एह् थोह्ड़ा लून पाया बिच। लून पैह्लें बी पाया हा असें, जिसलै दाल उब्बलने रक्खी ही। कुल्थें दी दाल हफ्ते च इक बारी जरूर बनानी चाहिदी, भाएं बनाओ खट्टी ते भाएं बनाओ मद्धरी। एह् राड़ साढ़ी भुज्जी गेई ऐ हून, ते हून इसी कोई 5 मिंट दम देइयै खट्टी ओड़ने आं। दम देने कन्नै लून मर्च शैल रली मिली जंदा। जिसलै दम देना होऐ ते उसलै अग्गी दा सेक जेह्ड़ा ओह् मिट्ठा मिट्ठा होना चाहिदा। चलो जी, लग्गी गेआ दम बी दाली गी। हून असें दाली गी पानी पाना ऐ। एह् जेह्ड़ा दाली दा पानी बचे दा हा, पैह्लें असें ओह् पाई लेआ। ते फिर ओह्दे बाद च जिन्ना असें तरी चाहिदी ऐ, ते इन्ना पानी पाई लैना होर। थोह्ड़ा जेहा बद्ध गै पाई लैना गड़कने आस्तै। इन्ना पानी बड़ा ऐ, अजें ते दाल पतली गै सेही होआ दी, गड़कियै घनी होई जानी ऐ। ते हून पाना असें एह्दे च गुड़। एह् इक टुकड़ी गुड़ बथ्हेरा ऐ। एह् घुली जाना बिच जिसलै दाल गड़की ते। गुड़ नेईं होऐ तां भामें तुस शक्कर पाई लैओ, नेईं ते खंड पाई लैओ भामें। कुल्थें दी दाल भामें तुस चौलें कन्नै खाओ, भामें फुलकें कन्नै खाओ, ते भामें एह्दे च ढोडे भोरियै खाओ। इन्नी सोआद होंदी ऐ एह् दाल कि दूए डंगा तगर बचदी गै नेईं। अद्धी ते चक्खने च गै मुक्की जंदी ऐ। लैओ जी, बनी गेई साढ़ी दाल। किन्नी शैल खुशबू आवा दी, खट्ट मिट्ठी। उप्परा सैल्ला ब्यून पाइयै ते खुशबू होर बी बधी गेई। ते खाई लैओ फ्ही सोहारी, कुल्थें दी दाल ते चौल ते कन्नै खीर।